ନିଶାବରେ ଟିକେ ଲାଗିଗଲାଣି ମତେ ଏକ ଛାଡ଼ି କେଉଁଆଡ଼େ ଚାଲିଗଲେ ସ୍ୱାମୀ ନା ଅଛନ୍ତି ରାଜପୁରୀ ମଧ୍ୟ କେଉଁଠି ନାହାନ୍ତି କେଉଁଠି ମୁଁ ତାଙ୍କୁ ପାଇବି ସ୍ୱାମୀ अरे माँ एत राति एने विकल हो कहीं धाइचु मो सांबर कौन ना माँ निशाब्द टिके लागिगले निद्रा मत एका छाड़ी केउ आड़े चली गले स्वामी कौन कहलु तू मो सांबटा केउडे चली गला माँ तुम्हें को माँ व्याधिग्रस्त दुर्बल शरीर नहीं केमिति केउठी रहिबे सुलेखना सुलेखना एकमात्र थिला मोर निधनर संखाली मते मते एका करी केउडे चली गला अरे भाबिले नहीं ए हतभागिनी माठार कथा भाबिना मु केमिति बंची परिबे रे माँ केमिति बंची परिबे तुम्हें को माँ वो तो कभी रखी परिबंची नहीं मात्र सेई राक्षसी चांडाली सत्यभामा पाई आज छारखार होई जली पड़ी गला मोर ए सुना संसार हाँ मो सुनार संसार मो पई नहेले अलक्षणी चंपावती सब हेउची ए सुलक्षणा पई ए सुलक्षणा असला दिन ठारू कलंक बळी देछि सब अमरी वंशरे केवल ए सुलक्षणा पई सत्यभामा चुप कर कहीं की चुप करबी ओ सत कहिले काटी जाउची हां कहीं की चुप करबी कहीं की सत्यभामा चंपावती तू ही हटोटी कोड़का लाठिलो चली गयो संसार को देखी बारंबार थाई आम्भरे विरुद्धे बारंबार थाई आम्भरे विरुद्धे अहंकारे काली देखिलो गाली देलु संसार को देखी जानिलु मो वंश होइर नुसंस जानिलु मो वंश होइर नुसंस चली जाए ठुस रखिलो गाली देलु संसार को देखी धक्का मारी तते तोड़ी देबी आजी धक्का मारी तते तोड़ी देबी आजी न रखिबे तो प्राण लोग जाली देलु संसार को देखी कौन कहिलु जदापर भलुकर कन्या तो पुणी मते धक्का दे तोड़ी देबे एकबार सत्यभामा तोर पुणी एते बड़ दुर्पर साहस हेला के परी तू मते धक्का मारी तोड़ीबा पूର୍ବरु अजी तुम दुईटा को मार दे तोड़ी देबे द्वारी ककट ओहो तुम दुईटा मार दे तोड़ी देबे द्वारी ककट मो पाई नाश करे निज सम्मान नाश करे नहीं जदु वंशर मर्यादा मो सही परिबिनी माँ मो सही परिबिनी सुलेखना जाऊ चली जाऊ से निर्बोध दुर्योधन करे स्थान नहीं एठारे ओहो स्थान नहीं एठारे सत्यभामा चुप करे तईटा मो बध होबा पई संपूर्ण अयोग्य ओ मो वंश पई गोटाए कलंक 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 पिता तुम्हें पुणी मते मार देल पिता घृणाधिकार करी बधु सुलेखना को तोड़ी देला अभिशाप रे जर्जरित होई पुत्र सांब मोर केउडे चली गला पिता नाई पिता नाई फेराई आनी भी पुत्र बधु को मोहर नचेत झांस देवी प्राण सागर जल रे चली गो पिता प्राण झांस देवी सागर जल रे
ନରକ ଛାର ଗୋଟେ ଯାଯାବର ଭାଲୁକର କନ୍ୟା ସେ ପୁଣି ଯଜ୍ଞ ମଧୁବା ଯାଦୁ ବଂଶର କିନ୍ତୁ ଏ ମହାରାଜା ଶକ୍ରାଜିତ ନନ୍ଦିନୀ ପୁଣି ହୋଇବ ଚୁପ କର ସତ୍ୟଭାମା ଚୁପ କର। ପ୍ରଥମେ ମୋ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦେ କୁହ କାହିଁକି ନାଦିଆ ଛାମ୍ବକୁ ଦେଲୁ କୁଷ୍ଠ ବ୍ୟାଧିର ଅଭିଶାପ କାହିଁକି ତୁଟାଇ ଦେଲୁ ପୁତ୍ରର ମମତା କାହିଁକି ଗୋଳ ଲଗାଇଛୁ ମୋହରପୁରରେ କାହିଁକି କାହିଁକି ଧର୍ମନୀତି କରିଲା ଲଙ୍ଗରାଗ ସେ ମୂର୍ଖ ସବ କାହିଁକି ତୁଟାଇ ମାତାର ମମତା ପିହିଲା ମତେ ଦାରୁଣ ହାତ ପରଶୁରାମ ପରି ଜାଣି ନାହିଁ ମୋର ସତୀତ୍ୱର ବଳ ପରଶୁରାମ ପରି ତୋତେ ବଦ୍ଧ କରିନାହିଁ ପିତା କଂସାସୁର ପରି ପିତା ମାତା ଭଗ୍ନୀକୁ ଦଣ୍ଡ ଦେଇନାହିଁ ତ ଆଉ କହନା କଥା କହି ମୋର ମକୁ ଦହନା ଆଉ କହନା ତୋହି ଆଖି କଳକିନି ବଂଶ କଲୁ ହିନିମା ତୋହି ଆଖି କଳକିନି ବଂଶ କଲୁ ହିନିମା ମାଲୋ ମହତକୁ ଆଉ ବହନା ଆଉ କହନା ଆରେ ନାହିଁ ମମତା ଅହଙ୍କାରେ ଚାଲୁଛି ଆରେ ନାହିଁ ମମତା ଅହଙ୍କାରେ ଚାଲୁଛି ପେଟ ବଢାଇ ଦେଉ ଆଟେ ଚିନା ଆଉ କହନା ଚୁପ କର ପିତା ଚୁପ କର ସାର ଗୋଟେ ଭାଲୁକର କନ୍ୟା ପ୍ରଶଂସା କରି ଏ ମହାରାଜା ଶକ୍ରାଜିତ ନନ୍ଦିନୀକୁ ମାର ଦେଇ କରୁଛ ଧିକ୍କାର ତୁମେ ମତେ ଭୁଲି ଯାଉଛ ପିତା ମୁଁ ହେଉଛି ଦ୍ୱାରିକାର ରାଣୀ ପତି ମୋର ହେଉଛନ୍ତି ଦ୍ୱାରିକାର ରାଜା ଏ ଦ୍ୱାରିକାପୁରଟା କେବଳ ଆମର ଆମର ଏ ପୁରଟା ହେଉଛି ମୋ ପିତା ଆଗରୁ ତୋର ନଥିଲା କି ଭବିଷ୍ୟତରେ ମଧ୍ୟ ତୋର କେବେ ହେଇପାରିବ ନାହିଁ ପିତା ଠିକ କହିଛ ପ୍ରଭୁ ଆଗ ନିଜ ରସନାଟାକୁ ତୁମେ ସଂଯତ କର ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରି ତୁମେ ସମ୍ମାନ ଦିଅ ତେବେ ଯାଇ ତୁମକୁ ମାଡ଼ ନ ଦେଇ ସମସ୍ତେ ଦେବେଟି ସମ୍ମାନ ନିଶ୍ଚୟ ଦେବେ ସମ୍ମାନ ତେବେ ତେବେ ତୁମେ କ'ଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ପ୍ରଭୁ ମୋର କ'ଣ ସବୁ ଅପରାଧ ଯିଏ ଯା କହିବ ମୁଁ ସବୁ କିଛି ଛଇଯିବି ଛାତିକୁ ଗୋଟାଏ ଅଛନ୍ତି କଳଙ୍କିନି ପିତା ନଦିଆ ଛାମ୍ବକୁ ଦେଇଛୁ କୁଷ୍ଠ ବ୍ୟାଧିର ଅଭିଶାପ ଗୋଳ ଲଗାଇଛୁ ମୋହରପୁରରେ ପିତା ମୁଁ ଆଜି ତୋତେ ଦେଇ ଯାଉଛି ସତର୍କ ଯଦି ଏ ପୁରା ରହିବାକୁ ଚାହୁଁ ତାହେଲେ ପ୍ରଥମେ ସମସ୍ତଙ୍କୁ ନିଜର କରିବା ପାଇଁ ଶିଖ ପିତା ଶାନ୍ତି ସହନଶୀଳତା ସେବା କରୁଣ ଗୃହରେ ଶିକ୍ଷା କରାଯାଏ କିନ୍ତୁ ଅହଙ୍କାର ସ୍ୱାର୍ଥର ଅଧିକାର ନୁହଁ ପିତା ଦେଖିଲ ତ ପ୍ରଭୁ ତୁମରି ସାମ୍ନାରେ ମତେ କିପରି ଧିକ୍କାର କରି ଚାଲିଗଲେ ଏଠାରୁ ଦେଖିଲ ସତ୍ୟଭାମା ଅହଙ୍କାରଟା ହେଉଛି ସକଳ ଦୁର୍ଗତିର ମୌନମଣି ତୁମେ ଯାହା କରୁଛ ତାହା କ'ଣ ଠିକ କରୁଛ ସତ୍ୟଭାମା ନାଇଁ ସତ୍ୟଭାମା ଏହା ଅନ୍ୟାୟ ଏହା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅନ୍ୟାୟ ପ୍ରଭୁ ଶୁଣ ରେ ସାହି ଶାନ୍ତି ମନରେ ବହି ଶୁଣ ରେ ସାହି ଶାନ୍ତି ମନରେ ବହି ଶୁଣ ରେ ସାହି
वचन मधुर धर्म कर्म कर वचन मधुर धर्म कर्म कर आपणर सर्वे जातु सही सुन रे सही कली गल कलंक खेल जाली दिए जीवन काल कली गल कलंक खेल जाली दिए जीवन काल सहिष्णु सुंदर हरिण रुदर सहिष्णु सुंदर हरिण रुदर आपणर सर्वे जातु सही सुन रे सही देवे सर्वे देवे सम्मान प्रशंसा करी बेटी जाना देवे सर्वे देवे सम्मान प्रशंसा करी बेटी जाना सहिष्णु सुंदर हरिण रुदर सहिष्णु सुंदर हरिण रुदर आपणर रख आरते कही सुन रे सही प्रभु नाई प्रभु नाई असह्य असह्य समस्त कटु वाक्य जी मते न देव सम्मान जी मते करिब असम्मान भूली जीवी समस्त मोर परिवार बोली कहीं कि न मो मत हेउची महाराजा शक्रजित नंदिनी सत्यभामा अद्य रजनीर पथक्लांत विद्वान मंडली सुधी कला दर्शक समाज आज हाथियाशिला मौजार निरंजन सेठी शिक्षक यूपी स्कूल शिक्षक समस्त कलाकार मानक 202 टंका प्रदान करिसेंती से महासंघर चलापथ कुसुमित हो नारायण मंगल करंतु जय कला।